आप सबके प्रणाम। हम डॉक्टर अर्चना पांडे आज एगो गीत लेके आपके सामने उपस्थित भइल बनी। आ ओकरा से पहले दू शब्द कहल चाहब कि जहाँ विश्व स्तर पर भारत बहुत आगे निकलल चला जा रहल बा, चाहे तकनीकी के क्षेत्र में होखो, साहित्य के क्षेत्र में होखो, चाहे दवाई के क्षेत्र में होखो, मेडिकल क्षेत्र में होखो, हर चीज में आज अमेरिका में बहुत ज़्यादा भारतीय रह के वजह सॉफ्टवेयर इंडस्ट्री के इतना अच्छा से उन्नति कर रहल बा, आगे बढ़ा रहल बा। वैसे ही भारत देश में बिहार के स्थिति बा। बिहार के प्रति जौन सोच रहे, जैसन छवि रहे, ओकरा में बहुत सुधार आइल बा, ओकरा में बहुत निखार आइल बा। यही बात के लेके, यही बात के प्रस्तुत करते हुए एगो गीत लिखले बानी और ओरा सामने प्रस्तुत करतानी। अच्छा लागी तो जरूर अपन फीडबैक देब। ली प्रस्तुत बा एगो गीत। कहवा से उगलिया जोरिया हो, लोग बाग जाग गईले। पूरब से बहे बयरिया हो, सब लोग जाग गईले। कहवा से उगलिया जोरिया हो, लोग बाग जाग गईले। पूरब से बहे बयरिया हो, सब लोग जाग गईले। अपना अधिकारन के बात करे लगले, बड़े बड़े लोगन के मात करे लगले। अपना अधिकारन के बात करे लगले, बड़े बड़े लोगन के मात करे लगले। IAS बनली बहुरिया हो, कहाँ लोग जाग गईले। IAS बनली बहुरिया हो, सब लोग जाग गईले। कहवा से उगलिया जोरिया हो, लोग बाग जाग गईले। कहवा से उगलिया जोरिया हो, लोग बाग जाग गईले। अपना संस्कारन के बात करे लगले, अपना संस्कारन के बात करे लगले। छोटे बड़न के लिहाज करे लगले, छोटे बड़न के लिहाज करे लगले। बदलल बा सब कर नजरिया हो, बदलल बा सब कर नजरिया हो, लोग बाग जाग गईले। कहवा से उगलिया जोरिया हो, लोग बाग जाग गईले। कहवा से उगली अजोरिया हो, लोग बाग जाग गईले। फैक्ट्री लगावे के बात करे लगले, फैक्ट्री लगावे के बात करे लगले। गाँवे में रहे के साथ कहे लगले, गाँवे में रहे के साथ कहे लगले। तजले मुंबई के नौकरिया हो, लोग बाग जाग गईले। तजले मुंबई के नौकरिया हो, लोग बाग जाग गईले। कहवा से उगलिया जोरिया हो, लोग बाग जाग गईले। कहवा से उगली अजोरिया हो, लोग बाग जाग गईले। छपरा सिवान हिले बक्सर के टोली, छपरा सिवान हिले बक्सर के टोली। बेला गुलाब और चंपा चमेली, बेला गुलाब और चंपा चमेली। गमकल मगध के फुलवरिया हो,
गमकल मागद के फुलवरिया हो, सब लोग जाग गईले। कहवा से उगली अजोरिया हो, लोग बाग जाग गईले। कहवा से उगली अजोरिया हो, लोग बाग जाग गईले। सॉफ्टवेयर के दुनिया में भइले ई आगे, सॉफ्टवेयर के दुनिया में भइले ई आगे। मेहनत से अपना मिसाइल ई दागे, मेहनत से अपना मिसाइल ई दागे। फहरे परचम चारू ओरिया हो, फहरे परचम चारू ओरिया हो, सब लोग जागी गईले। कहवा से उगली अजोरिया हो, लोग बाग जागी गईले। कहवा से उगली अजोरिया हो, लोग बाग जागी गईले। पूरब से बाहे बयरिया हो, पूरब से बाहे बयरिया हो, सब लोग जाग गईले। कहवा से उगली अजोरिया हो, सब लोग जाग गईले। कहवा से उगली अजोरिया हो, लोग बाग जाग गईले। धन्यवाद, बहुत बहुत नमस्कार।